सॉरी रजनी, मेरा फौज से अर्जेंट कॉल आ गया था, इसलिए मेरे को ज़रूरी जाना पड़ा। वहाँ पे युद्ध छिड़ा हुआ है। जो 3 दिन वाली बात है, वो मैं झूठ बोल रहा था। हो सके तो मुझे माफ़ कर देना। बैरी, इब फेर धोखा दे गया मेरे ते। लक्की भाई। हाँ बजरंग। एक बात बता तू मन्नै। मेरा टाइम पास नहीं होंदा यार, मैं सारे घूम लियूं हूँ, सारे धक्के खाया जाऊँ, फिर भी मेरे कन टाइम बचा रहे। क्यों यार, सुथरा टाइम पास होवे, अच्छी बात करे बजरंग। कोनी होंदा मेरा टाइम पास यार, नहा के मैं छिक लियूं, रजवाया मैं नहा के छिक लियूं। फौजी साहब, क्या हाल है? अरे, क्या हाल है लक्की भाई? फौजी भाई, राम राम। और बजरंग? ठीक। के कमा रहे हो? के कमा फौजी साहब, हम तो बैठे टाइम पास करण लाग रहे हैं। बाकी एक बात तो फौजी साहब, पूरा ईद का चांद हो रहा तू भी। भाई के करां, बॉर्डर पे ड्यूटी लाग रही है, एक साल में ही छुट्टी मिली है। भाई फौजी साहब, देश की सेवा करने का मौका हर किसी ने थोड़ी नहीं मिला। तेरा तो सौभाग्य है, देश की सेवा करने लाग रहा है। या बात भी सही कहा है भाई। तम एक काम नहीं करो यार? हाँ, बताओ। मैं सफर करके दुखी हो रहा हूँ, चल मन्नै घर तक छोड़ आ यार। न्यू कर भाई लक्की, अपने फौजी साहब ने घरां छोड़ के आराम तै। चल। ठीक सै, और मैं तन्नै पाऊंगा खेत वाला कोठा में उड़ै। ठीक है बजरंग। उड़ै आ जाइए, हैं? ठीक सै बजरंग, ठीक। ठीक। बैठो साहब। चलो भाई। ले फौजी साहब, ठीक है? ठीक सै भाई लक्की, आ जा, चाय पानी प्या देंदा। बस फौजी साहब, धन्यवाद बहुत बहुत आपका, फिर कदे फेटांगे। चलो, ठीक है? ठीक सै भाई। ठीक है फौजी साहब। आप? हाँ, मैं। बताया भी नहीं, ना कोई फोन, ना कोई चिट्ठी। मैंने सोचा जाके सीधा सरप्राइज ही दे दूं। अच्छे हुए आपके सरप्राइज तो ये। अभी यहीं खड़ा रखेगी या फिर कुछ चाय पानी भी पिलाओगी? ओह, मेरे तो दिमाग में से निकल गया। तम बैठो, मैं ला रही। ले आओ। लो, मन्नै तो चाय पीनी बंद कर रखी थी काफी टाइम से, आपके लिए बनाई, पता नहीं कैसी बनी होगी। अच्छी ही बनी होगी। और सुनाओ, ठीक रह जाओ? ठीक छोड़ कर जाओ आप मुझे? के करूँ, मेरी नौकरी ही ऐसी है। एक तेरी फिक्र, दूसरी भारत माता की फिक्र। मन्नै पहले ही या नौकरी पसंद नहीं है। अरे भोली, तन्नै तो गर्व होना चाहिए कि मैं फौज में हूँ। भारत माता की सेवा करने का मौका हर किसी को नहीं मिला करता। आपका भाई भी तो होगा, सुबह ने जाकर सांझ ने घर वापस आ जा। उसकी वाइफ ने जो कुछ भी दिक्कत होवे, कम से कम जाकर दिखा तो लावे। और मैं आपके पास फोन करती रहूं, ना तो फोन ठाते, ना बात करते। फिर क्या बात होगी, वो घर संभाले रहे और मैं बॉर्डर। आपकी ये बातें नहीं खत्म होने की। एक काम करो, आप ड्रेस चेंज कर लो और मैं जाकर आपके लिए कुछ खाने का लेकर आऊँ। तो बना, कुछ खाने का बना। आए पूजा। हाँ बाण, ठीक है? ठीक हूँ, तू ठीक है? मैं तो ठीक हूँ बाण, तू ठीक है? हाँ, मैं भी ठीक हूँ। कहाँ जा रही? कुछ ना, बस तेरे देवर की रोटी देख आऊँ, खेत में जा रहे हैं ना। अच्छा। और जेठ जी का फोन फान आया? फोन तो, फोन की बात कर रही, तेरा जेठ पूरा का पूरा आया धरा। अच्छा, ये तो बड़ी अच्छी बात है। और? चल मैं जाऊँ, लेट हो जाऊंगी बाण। आजा, चाय पानी पी ले। ना, अब तो पहले ही लेट हो रही हूँ, पहले ही छोमा होगा। चल कोई नहीं। लेट ना होगी हो, सिर सिर पां धर ल्यूं। लाग ही रहा है इब तक। नू कोनी दो घड़ी बैठ के छाया में आराम कर ल्यूं। सुणे है के? सुणे है? आजा रोटी खा ले छाया में। आ गई तू? आ गई मैं तो। किमें घणी बखत तक कोनी आण लागी? लेट होए जा करे घर का काम में। लेट इतना होया करे के? भूख मर्दां का कालजा कटण लाग जे है। कोई बात नहीं, आजा इब खा लिए। आजा, बैठ जा। किमें तो तू लेट आया कर दिया, जमा ए दोपहरा कर दिया तने। दोपहरा के कर दिया स्याणा, तेरी भाभी मिल गई थी मने। भाभी? तेरी भाभी रजनी। के कह थी वा? तेरा भाई छुट्टी आ रहा होगा फौजी। फौजी? आया, हाँ। वो कद आ गया? आया होगा आजकल में, मन्ने तो कोनी बेरा, नुए कह थी। थोड़ी बहुत बात करण पाई, फिर लेट होऊं थी ना, तो जल्दी जल्दी करके लिकड़ आई। वो कद आ गया? आज ही आया होगा, वा तो मन्ने बतावै थी ना, जब बेरा लग गया। ले, रोटी खा लियो आप। चलो, घाल दे, शाम ने मिलांगे फौजी ते तो फिर। पूजा नू कह थी फौजी भी आ रहा है। एक काम करूं, पहला फौजी ने मिल लूं, घरां तो फेर ए जाऊंगा। सुनील है, ए सुनील है। अजय। सुनील है, ठीक सै भाई? हाँ, ठीक ठाक। और कद आया था? आज ही आया था। अच्छा, और ठीक ठाक सै? हाँ, ठीक ठाक। आजा, बैठेंगे भाई। चल। और सुना सुनील, कै दिन की छुट्टी आ है? अजय, छुट्टी तो एक महीने की आया हूँ। अच्छा। और खेत क्यार में के ढंग है? खेत में बढ़िया है भाई, गोभी ला रखी है 3 किल्ल्यां में तो। गेहूं गाहूं? गेहूं बढ़िया होगी थी, अच्छी लिकड़ आई थी, 50-55 मण लिकड़ आई थी किल्ले की। अच्छा रे। हाँ। चलो, अच्छी बात है, परमात्मा की दया है। और बढ़िया चल रहा है सिस्टम। पानी मंगा दूं। सुणै है के रजनी? हाँ जी। पानी लेके आ दो गिलास। लाई। और भाई, पड़ोस पड़ोस में ठीक ठाक है सारे? बढ़िया है सारे भाई। कल तो कई दिन में आया किमें। के करां जी, ड्यूटी इसी होगी भाई। कित सै ड्यूटी पे? ये बताओ, ये छुट्टी तो कोनी मिलती। और ड्यूटी कड़ै है इबे? ड्यूटी तो भाई अजय श्रीनगर लगा रखी है। अच्छा, श्रीनगर ला रखी है। नमस्ते भाभी। नमस्ते, ठीक हो? हाँ, ठीक सां। तम भी जमा ही नहीं दिखते, जब थारा भाई आवे जब ही आओ तम, नहीं वैसे तो आते नहीं हो। दिखदे के भाभी, सवेरे जाऊं हूँ और मुंह अंधेरे बड़ूं हूँ आके, खेत क्यार में काम चल रहा है। या तो बात है, गर्मी भी इतनी पड़ रही है। और न्यू करे, दो कप चाय के बना ले अभी। सुनील, चाह ना तो रहने दे भाई। के बात है जी? ना, चाह कोनी पींदे सुनील इब, इब तो जाऊं हूँ, लेट हो रहा हूँ। अच्छा। आंदा आंदा मखा एक बार मिल ल्यां सुनील ने। ठीक है सुनील भाई, फिर आऊंगा, फिर पीवांगे चाह तो। ठीक सै जी। ठीक है भाई। मन्ने पता है आप ही होगे, क्यों परेशान कर रहे? पहले मेरे सिर में दर्द हो रहा। के बात, क्या घायल हो रही है? क्या होती, सिर में दर्द हो रहा मेरे। सिर में दर्द हो रहा है? और? चाय लाऊं थोड़ी बना के? चाय? और आप? हाँ। रहण दो, लेकर आओगे वा कड़वी सी चाय बना कर। कड़वी सी? और? ये फौज में रह के मैं बढ़िया चाय बनानी सीख गया। अच्छा? हाँ। फिर तो आप रोटी बनानी भी सीख गए होगे। अच्छा। कपड़े धोने भी सीख गए होगे। अच्छा। अरे बासन पड़े उन्हें मांजने भी सीख गए होगे। सिर्फ बात चाय की हुई है, ठीक है? बस रहने दो, तम बनाओगे चाय, तम बैठो, मैं लेके आऊँ चाय बना के। ले आ जा। सुनो के, इब तो घर आ रहे, इब तो यो फोन रख दो, या इस फोन में ही बड़ोगे? इब इसने फोन ने भी रख दो, अक घर आके इसमें फोन में ही बड़े रहो। ले रख दिया। ले रख दिया। नाराज मत होया कर। नाराज मत होया कर। इस फोन के लिए ब्याह कर लेंदे, मेरे के लिए तो यूं कराया आपने। अच्छा जी। रुक जाओ, पापा का फोन आ रहा है। हेलो पापा जी, नमस्ते। हाँ, ठीक हो? हाँ, ठीक हूँ मैं भी। ठीक है ये भी। बस कुछ नहीं पापा, बैठे थे। आप बताओ क्या कर रहे थे? अच्छा, अच्छा। हैं? ना, उस मैटर में तो नहीं बात करी पापा मैंने भी। अब कर लूंगी पापा। हाँ, कोई नहीं, मैं इब करके बात फिर बता दूंगी, ठीक है? तम टेंशन ना लेओ, ठीक है पापा? ठीक सै। होगी बात? होगी बात तो। क्या कहते पापा? क्या कहते? बता के तो जी फायदा, जिब आप मानो। क्या मानूं, क्या बात? बता तो सरी। तम एक काम कर लो ना। मेरे पापा का बिजनेस ज्वाइन कर लो या फौज की नौकरी छोड़ दो। तेरा दिमाग खराब है क्या? इस टॉपिक को तुम बार बार क्यों छेड़ रहे हो? तो मैं क्या करूं? तम तो साल साल भर में आओ, मैं यहाँ अकेली पड़ी रहूं। फिर क्या बात हुई? ये जो इतने फौजी है वो भी तो मेरे साथ में ही है। मैंने किसी पे तो कुछ नहीं लेना, मैंने जो बात कह दी तो कह दी। या तो मेरे पापा का बिजनेस ज्वाइन कर लो या ड्यूटी छोड़ दो। तो फिर बात सुन, जितना प्यार मन्नै तेरे तै नहीं उतना प्यार भारत माता तै है, ठीक है? इस टॉपिक पे दोबारा जिक्र नहीं होना चाहिए। तेरे ती फर्स्ट और लास्ट बार समझा रहा हूँ मैं, समझ गई? ये बात तो मन्नै पता थी कि मेरी जिंदगी बद तै बदतर होनी थी यहाँ से। बस। सुणो के? हाँ। खेत में जाके आओ के? ना, खेत में कोनी जाके आंदा। तो? सुनील धोरै जाके आऊँ हूँ, तो 2-4 मिनट बात होण पाई थी। अच्छा। हाँ, फिर तो उसकी छुट्टी पूरी हो जाएगी। ठीक है, जाओ तौळ करके आ जाइयो। हाँ, एक बार मिल आऊँ उसतै। ठीक है। ठीक है। सुनील है? हाँ जी। सुनील कित ओड़ जा रहा है? वे तो बाहर नै जा रहे हैं। बाहर नै कित है? शायद बजरंग घर कै जा रहे हैं वे। बता कै गया किमे? ना, मेरे तै तो बता के नहीं गए, पर वहीं पाओगे पक्का। चलो ठीक सै, फिर मैं तो उसतै मिलण आया था। आ जाओ, बैठ जाओ, चाय पाणी तो पी लो। ना, चाय पाणी फेर पीवांगे भाभी, इब तो ओड़ै जाऊँ, मैं ओड़ै मिल लूंगा उसतै। ठीक सै। ठीक है। सुणा दे बजरंग फिर। के सुणावां फौजी साहब, हम दिनां नै धक्का देवण लाग रह्या। के बात रै? और तू ठीक रह गया, अपणे फौज में लाग गया, बढ़िया काम हो गया। बाकी फौजी साहब, हाँ। ले कोई माल ताल। भाई लक्की देख, तन्नै तो बेरा मैं तो पींदा कोनी, और परसों कैंटीन में तै सामान लेणा कुछ, जब तन्नै ल्या के दे दूंगा। ले दे फौजी साहब, कई दिन हो गए। अरे के मंगवाण लाग रहे हो फौजी पे? आज, आज, आज भाई। अरे मंगाओ के थे, कैंटीन में वो सामान मांगे हैं यार। भाई, इनकी तो या आदत है। किमे नी, आपां आप तो पींदे कोनी, इनती ल्याके दे दें, परसों जाणा है। अच्छा, इनका तो काम ए यो है। तो और के करां जी, म्हारा टाइम पास तो कोनी होंदा। चलो, वो तो ठीक सै। और बाकी तन्नै तो बजरंग बेरा ए है, ना तो मैं पिंदा, हाँ। और ना फौजी पिंदा। न्यू है, फौजी साहब आए, हम कदे हम भी चाख लेंगे रम की दारू। ना, ठीक सै, ल्या देगा। ल्या देंगे तन्नै। ठीक सै भाई, ल्या दियो। और दो बोतल ले आइए भाई। जरूर, जरूर। न्यू है, चाख चाख के पीवां कई दिन। ना, ल्या देगा। ठीक सै। अच्छा, तू क्यूकर आया? मैं तो घरां गया था सुनील। अच्छा। भाभी पाई, फिर वा न्यू बोली बजरंग होर के गेल जा रहा है। फिर इनके ठिकाणा का मन्नै बेरा है, जुनसे सै। ठीक करया भाई। फिर मैं सीधा उरे आ गया। के काम था? काम था एक घर का है। हाँसी जाके आणा था एक बार। अच्छा। स्प्रे साप्रे लेणे थे थोड़े से। मैं गेल चाल पड़ां और बतला भी ल्यां रे। तू चाल, फिर चाल आवांगे। चल। चलो, ठीक है। चल, ठीक सै बजरंग। जा आओ भाई, जा आओ। ठीक है लक्की। हाँ? ठीक है। ठीक। जय हिंद जनाब। जी जनाब। जी जनाब। Okay sir, okay. ले भैया, आया तो 10 दिन भी कोनी होए और फौज में तै फोन आ लिया। उसनै रजनी नै के समझावां ही, जाणा तो पड़ेगा भी। यो क्या ड्रेस? मेरा कोई अर्जेंट काम है, कोई ज़रूरी कॉल आ गई, 2-3 दिन का काम है, निपटा के वापसी आ जाऊंगा। या बात आपने पहला तो बताई नहीं मेरे ते। अरे, पहले बताई कोनी थी, लेकिन मेरा अर्जेंट काम है, वो निपटाते आता हूँ मैं। झूठ तो नहीं बोल रहे आप? यार, मैं झूठ क्यों बोलूँगा? ना, मन्नै तो झूठ लग रही है। नी, एकदम तै थोड़ी फोन आ जाया करै जिब छुट्टी पाए थे आप। यार, तुम समझा करो, विश्वास करा करो कुछ बात का। मेरी कसम खाइयो। इसमें कसम खाने वाली क्या बात है? फिर तो आप पक्का झूठ बोल रहे हैं। अरे यार, मैं झूठ क्यों बोलूँगा? आपको बोल दिया ना। सही बोल रहे ना? हाँ, बिल्कुल सही बोल रहा हूँ। 2-3 दिन में आ जाओगे? पक्का आ जाऊँगा। ठीक सै। अब कुछ खिलाएगी या ऐसे ही भेजेगी मेरे को? ठीक है, आप बैठो, मैं लेके आऊँ। पानी तो लिया एक गिलास। लाऊं। रोटी खाई तो है नहीं आपने? बस इतनी ही भूख थी मेरे। रोटी तो खाई नहीं आपने। बस मुझे इतनी भूख थी। अब मैं चलता हूँ, मेरे को देर हो रही है। देख लियो, कभी 3 दिन की कह के 6 महीने में आओ। यार, विश्वास नहीं है क्या? विश्वास तो मुझे अपने ते भी ज़्यादा है, लेकिन आपकी ड्यूटी पे तो विश्वास नहीं है। विश्वास करा करो, 3 दिन में वापसी आ जाऊंगा मैं। चल ठीक है, मैं चलूँ। ठीक है। ठीक है, फिर चलता हूँ। ठीक है, ध्यान से जाना। ओके। यो क्या है? सॉरी रजनी, मेरा फौज से अर्जेंट कॉल आ गया था, इसलिए मेरे को ज़रूरी जाना पड़ा। वहाँ पे युद्ध छिड़ा हुआ है। जो 3 दिन वाली बात है, वो मैं झूठ बोल रहा था। हो सके तो मुझे माफ़ कर देना। बैरी, इब फेर धोखा दे गया मेरे ते।